ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म एमबीबीएस के पढ़ाई अब हिंदी म घलो होही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज हिंदी दिवस मनाए जात हे। प्रधानमंत्री, केंद्रीय गृह मंत्री अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह देशवासी मन ल दीन शुभकामना। अउ प्रदेश के सब्बो नगरीय निकाय मन म आज ले स्वच्छता ही सेवा पखवाड़ा होगे शुरू। ये अभियान आगामी 1 अक्टूबर तक चलही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म एमबीबीएस के पढ़ाई अब हिंदी म घलो होही। ये घोषणा अभी ले कुछ एक देर पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हिंदी दिवस के अवसर म रायपुर के पत्रकार मन ले चर्चा करत हुए किहिन। ओमन किहिन कि राज्य सरकार ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मंशा के अनुरूप छत्तीसगढ़ म चिकित्सा शिक्षा ल हिंदी म घलो उपलब्ध कराए के निर्णय ले हे। श्री साय ह किहिन कि एखर सबले बड़े फायदा राज्य के ग्रामीण क्षेत्र म रहइया विद्यार्थी मन ल होही अउ ओमन अपन मातृभाषा म विषय के गहराई ल समझ पाही। एक ठन प्रश्न के उत्तर म मुख्यमंत्री ह किहिन कि हिंदी म एमबीबीएस के पढ़ाई के सुविधा ऐच्छिक होही। विद्यार्थी एमबीबीएस के पढ़ाई बर अंग्रेजी या हिंदी में से कोनो भी भाषा ल चुन सकही। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज हिंदी दिवस मनाए जात हे। 14 सितंबर 1949 के संविधान सभा ह हिंदी भाषा ल देश के आधिकारिक भाषा के रूप म अपनाए रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हिंदी दिवस के अवसर म सब्बो देशवासी मन ल शुभकामना दीन। श्री मोदी ह हिंदी भाषा के महत्व के बारे म एक ठन वीडियो साझा करिन। उहें, केंद्रीय गृह मंत्री ह वीडियो संदेश म किहिन कि हिंदी दिवस के 75 बछर पूरा होवत हे। ये उपलब्धि राजभाषा के रूप म हिंदी के हीरक जयंती के रूप म मनाए जात हे। गृह मंत्री ह किहिन कि राजभाषा विभाग जल्दी ही हिंदी ले आठवीं अनुसूची म शामिल सबो भाखा मन ल अनुवाद करे बर एक ठन पोर्टल के शुभारंभ करही। ये पहल के अंतर्गत पत्र या भाषण मन के बहुत कम समय म आर्टिफिशियल इंटेलिजेंस के माध्यम ले सबो भाषा म अनुवाद हो जही। ओमन देश के नागरिक मन ले हिंदी अउ क्षेत्रीय भाषा मन ल मजबूत करे बर एकजुट होए के अपील करिन। ओती, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह नवा दिल्ली म राजभाषा हीरक जयंती समारोह अउ चौथा अखिल भारतीय राजभाषा सम्मेलन म शामिल होइन। ओमन उद्घाटन सत्र ल संबोधित करत हुए किहिन कि सब्बो भाषा मन ल मजबूत करे ले ही एक राष्ट्र के निर्माण होही। ओमन किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति म ए बात ऊपर विशेष जोर दे गे हे कि लइका मन ल ओखर मातृभाखा म ही शिक्षा मिलय। उहें, मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि राजभाषा हिंदी राष्ट्रीय एकता अउ सद्भावना ल बनाए राखे म महत्वपूर्ण भूमिका निभावत हे। हिंदी के सहज सरल होए के सेती ही ये भाषा ह देश ल एक सूत्र म बांधे म अहम भूमिका निभावत हे। एती, छत्तीसगढ़ म घलो हिंदी दिवस के अवसर म स्कूल, कॉलेज समेत अलग-अलग संस्थान मन म परिचर्चा, गोष्ठी, सेमिनार अउ कार्यशाला जइसे अलग-अलग कार्यक्रम आयोजित करे जात हे। प्रदेश के सब्बो नगरीय निकाय मन म आज ले स्वच्छता ही सेवा पखवाड़ा शुरू हो गे हे। ये दौरान नगरीय निकाय मन म स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता के थीम ऊपर अलग-अलग गतिविधि मन ल संचालित करे जात हे। इस संबंध म नगरीय प्रशासन विभाग ह सब्बो नगरीय निकाय मन ल परिपत्र जारी कर स्वच्छता ही सेवा अभियान के आयोजन के निर्देश दे हे। नगरीय निकाय मन म स्वच्छता पखवाड़ा के दौरान श्रमदान के माध्यम ले वृहद स्तर म स्वच्छता अभियान अउ स्वच्छ भारत कल्चर फेस्ट के आयोजन करे जात हे। संगे संग स्वच्छता लक्षित इकाई मन के चिन्हांकन कर पोर्टल म मैपिंग करत हुए गंदा जगह मन के सफाई करे जात हे। ये अभियान आगामी 1 अक्टूबर तक चलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाते समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका ह काली रायपुर के माना कैंप स्थित राज्य सरकार डहार ले संचालित नवा वृद्धाश्रम के अवलोकन करिन। ये दौरान राज्यपाल ह आश्रम में रहइया सियान मन ले गोठबात कर उंखर हालचाल जानिन। ये मौका म श्री डेका ह सियान मन ले किहिन कि समाज के वर्तमान परिदृश्य आधुनिक सभ्यता के देन आय। रोजगार बर लइका मन अपन माता-पिता ले दूर रहिथे, जेखर ले सियान मन अकेल्ला हो जथे अउ जीवन यापन म मुश्किल के सामना करथे। ओमन किहिन कि आश्रम म रहइया सियान मन अपन हौसला बनाए रखंय अउ आनंद के संग जीवन गुजारंय। ये अवसर म ओमन कंबल, फल अउ मिठाई के वितरण घलो करिन। उहें, राज्यपाल ह माना कैंप म ही स्थित एसओएस बालिका गृह पहुंचिन। उहां रहइया बालिका मन ले मुलाकात कर हालचाल पूछिन। ये बालिका गृह म अनाथ अउ एकल अभिभावक वाले बालिका, जेखर उमर 18 बछर तक हे, इहां निवास करत हें। केंद्र सरकार ह किसान मन ल उंखर उपज के बेहतर मूल्य देवाय बर बासमती चावल ले न्यूनतम निर्यात शुल्क हटाए के संगे संग खाद्य तेल के आयात शुल्क म बढ़ोतरी अउ प्याज के निर्यात शुल्क म कमी करे के निर्णय ले हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए निर्णय के स्वागत करत हुए किहिन कि एखर फायदा छत्तीसगढ़ के किसान मन ल घलो मिलही। ओमन ए निर्णय बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आभार व्यक्त करे हें। मुख्यमंत्री ह किहिन हे कि केंद्र सरकार के ये निर्णय ले निश्चित रूप ले सोयाबीन, बासमती, प्याज, सरसों, सूरजमुखी अउ मूंगफली के उत्पादक किसान मन के आय म वृद्धि होही। उप मुख्यमंत्री अरुण साव अपन अमेरिका प्रवास के दौरान काली वाशिंगटन म सड़क अउ भवन निर्माण स्थल के दौरा कर काम मन के जायजा लीन। ए दौरान ओमन निवास स्थल म आर्किटेक्ट अउ इंजीनियर मन ले चर्चा कर सड़क अउ भवन निर्माण म प्रयुक्त होवइया सामग्री, धातु अउ मशीनरी के जानकारी लीन। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के दू झन अधिकारी मन ल तबादला आदेश जारी करे हे। जारी आदेश के अनुसार भोजराम पटेल ल मुंगेली जिला के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। उहें, मुंगेली के पुलिस अधीक्षक गिरिजा शंकर जायसवाल ल पुलिस मुख्यालय म उप पुलिस महानिरीक्षक के पद म पदस्थ करे हे। सुकमा जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस। घटना स्थल ले हथियार अउ भारी मात्रा म माओवादी सामग्री बरामद करे गे हे। मिले जानकारी के अनुसार, चिंतागुफा थाना क्षेत्र ले जिला पुलिस बल, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी अउ बस्तर फाइटर्स के संयुक्त टीम तलाशी अभियान बर निकले रिहीन। इही दौरान तुमालपाड़ के जंगल म घात लगाए बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीस। जवाबी कार्रवाई म एक झन माओवादी मारे गीस। अवइया 17 सितंबर के विश्वकर्मा जयंती आय। ए अवसर म राजधानी रायपुर के बलबीर जुनेजा स्टेडियम म प्रदेश स्तरीय श्रमिक सम्मेलन के आयोजन करे जाही। ए मौका म 57,000 ले जादा पंजीकृत श्रमिक अउ ओखर परिवार के सदस्य मन ल अलग-अलग योजना के तहत करीब 49 करोड़ 44 लाख रुपया केंद्रीकृत डीबीटी के माध्यम ले वितरित करही। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ल प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म सक्ती जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ म एमबीबीएस के पढ़ई अब हिंदी म घलो होही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज हिंदी दिवस मनाए जात हे। प्रधानमंत्री, केंद्रीय गृह मंत्री अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह देशवासी मन ल दीन शुभकामना। अउ प्रदेश के सब्बो नगरीय निकाय मन म आज ले स्वच्छता ही सेवा पखवाड़ा होगे शुरू। ये अभियान आगामी 1 अक्टूबर तक चलही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।